कोई जिम्मेवारी होया करे अपनी, संभालो अपने आप ए। तो काकी, मैं तो मेरी जिम्मेवारी संभाल राखी सै, मेरी जिम्मेवारी सै प्रिया, ठीक है? उस तै ऊपर मन्ने किमे ना दिखता। और काकी, मेरी भाभी अपने हाथां कमा के खुआवे है मन्ने भी और खुद का पेट भी, तो फिर थारी माने किस तरह? न्यू बता दो। हाँ, दिखण लाग रही सै, कल नै कोई बात होगी ना, तो सारे कुणबे का मुंह काला करके जागी। काकी, मेरी बात सुण, बात की किमे बात होणी जाणी कोनी, बात जो होगी ना वो मन्ने बेरा सै। अर आज बता द्यूं सूं, काल थम देख लियो, या डॉक्टर बणेगी, अपने पायां पे खड़ी होगी, या बात होगी, ओहो, फिर ब्याहूंगी। बेरा सै मन्ने, तू तो आड़े तै झाड़ के हाथ जांती रही, तेरा सै के आड़े? काकी, तेरे जिसी ना सूं मैं, जो टिकली करण आ जाऊं अर किसे नै बूझूं ही ना। मेरे जिसी ने के कमी छोड़ रखी है? घर बसा रख्या सै, गाम में साझा सै मेरा, तेरा सै के आड़े? अरे माँ, देख थाम लियो, तड़के या भागेगी जब, ठीक है? ठीक सै, इब थम न्यू करो, उरे तै चले जाओ, हमने कोनी थारी जरूरत, अर हमने म्हारा हाल पे छोड़ द्यो, मेरी कवारी सै। देखेंगे हाल पे छोड़ण आली भी। तैं तो बहुत हलीमी तै बात कर रहे थे, आगे देख लिए। काकी, सोच समझ के राखी इन बातां ने। ठीक सै काकी, किसे मजदूर के ब्याह दूंगी। बस, न्यू ना करे, चुप हो जा। देख, मैं कहूँ थी ना तन्ने, इनके सुहाण कोनी, अर तन्ने अपणे आँखां तै देख ली ना, इनका तो यो एक रड़कै सै, कदे या छोरी अपणे पायां पर ना खड़ी हो जा। पर मैं भी इनकी कोनी मानूं, ठीक? वो मरया ना जद तेरा भाई, क्यूकर आँख फेर ली थी इनने मेरे तै। अर माँ बाबू मरे जद, मेरे सारे दिन याद सै, ये मेरे घाव हरे करके जां सै, और किमे काम कोनी इनका। अर तू चिंता ना कर, यो कागज धर ले संभाल के, अर अपनी तैयारी कर, मैं इब्बे आई किल्ल्या की बात करके, ठीक सै? अर रोटी खा लिए। ठीक सै भाभी। अर गेट कै लगा ले सांकळ। ये पोती नी है पायल? हाँ, हाँ। तेरे हाण की तो सै वा। हाँ भाभी, शुरू तै हम तो एक ए क्लास में रहते आए हाँ। हाँ, वा भी पढ़ाई में होशियार है तेरी की ज्यूं। अर उसका भी यो ही सपना जो तेरा सै, डॉक्टर बणन का। हाँ भाभी। फिर वा दादी न्यू कहवै थी, पोती नै ना दिल्ली भेजूंगी मेडिकल कॉलेज में। अच्छा। हाँ। या तो बहुत बढ़िया बात है। वा तो फिर तावली डॉक्टर बन जाएगी, क्योंकि भाभी, मेडिकल कॉलेज में पढ़ाई करण तै बहुत जल्दी नॉलेज मिले है, कंपटीशन की भी तैयारी करवावे है, और फिर तावला ही पेपर क्लियर हो जाए है। हाँ, तो यही तो सै काम की बात है, जो तन्ने भी करणी सै। मैं न्यू चाहूँ सूं, तू भी दिल्ली जा और उसे कॉलेज में पढ़। भाभी, किसी बात करे है तू? क्यों बावली हो रही सै? अपने कॉलेज में 10-15 हजार रुपया में काम चाल जा है, उड़े तो लाख तै ऊपर बात जा है। तेरा दिमाग तो ना खराब सै? किमे दिमाग खराब कोनी, मन्ने तो अच्छी लागी उसकी बात। अर पढ़ना तन्ने सै, मन्ने थोड़ी ना पढ़ना है, के चिंता है मन्ने। अर रही पैसा की बात, माफ कर दूंगी सब कुछ। ना ना भाभी, अर इब तो तेरा भी काम छूट गया, पढ़ाई तो बहुत दूर की बात, मन्ने तो अपने दो रोटियां की चिंता हो रही है, वे कित तै आवेंगी। ए बावली, वे किल्ले किस दिन काम आवेंगे, हैं? के बेरा, वे इसे दिन खातर माँ बाबू ने जोड़े अपने खातर। ना भाभी, न्यू किल्ले टिका के थोड़ी पढ़ाई करूंगी, अर जै कामयाब ना हुई तो? देख, न्यू ना करे। अर मैं डिगाण की कोनी कहंदी, उनने गहने धर द्यांगे अर ब्याज पर रुपये ले ल्यांगे, पाछे तार द्यांगे। अर भाभी, जै किमे ना बन पाई तो के करांगे? देख, किसी बावली बात करे, तेरे तै ज्यादा तन्ने मैं जानू सूं, अर मन्ने बेरा सै, तू इसी ना सै, करके दिखावेगी एक दिन। जो कही सै ना, वो कर दिए। देख, यो तेरा तेरा नहीं, यो मेरा भी सपना सै, अर माँ बाबू का भी सपना यो ही था। देख, तेरा भाई रोज न्यू कहा करता, देखिए, मेरी बेबे जब डॉक्टर बनेगी ना और धोला कोट पहर के आओगी, जब देखिए, सारी गली में हंडा के फोटो खींच के ल्याऊंगा। तो तू इतना कोनी कर सकती उस खातर? भाभी, मैं थारे खातर सब किमे कर सकूं, पर जो तू करण लाग रही है ना। अर प्रिया, यो मैं तेरी खातर नहीं, मेरी खातर करूँ सूं। अपने माँ बाप सै ना, उनका सपना था, उन खातर करूँ हूँ। बस ना ना कहिए तू, मैं कहूँ सूं ना, बस इतना कर दे, बाकी मैं आप संभाल लूँगी। भाभी, मैं तेरे तै दूर क्यूकर रहूंगी? मेरे तै तो एक दिन भी ना रहा जाता तेरे बिना। अर उत मन्ने कौन कहेगा बार बार कि पढ़ ले, पढ़ ले? कौन टेम पे खुआवेगा, कौन पियावेगा? प्रिया, देख, किमे पाण खातर किमे तो खोणा पड़े सै ना। अर है ना, देख, कामयाब होगी ना, कोई ढंग का घर बार मिल जाएगा जो तन्ने समझेगा, तेरी इज्जत करेगा, अर गैल गैल मेरी भी इज्जत हो जाएगी। अर ना ही किमे बन पाई, ना ही मेहनत करेगी, ना ही दूर जावेगी, तो फिर दूर तो एक दिन जाणा ही सै। ब्याह करेगी जद भी तो दूर जावेगी, हैं? मेरी बात समझ। भाभी, मैं समझ गई। और हाँ, इब मैं सारी बात भूल के सिर्फ पढ़ाई पे ध्यान दूंगी। दिन रात मेहनत करूंगी भाभी, और देखिए एक दिन जरूर कामयाब होऊंगी। और सुन, वा गुड्डी दादी सै ना, उसकी पोती जावेगी, हैं? वा ध्यान राख लेगी तेरा, मैं कह दूंगी उसने, ठीक सै? भाभी, एक बात तो बता, तेरे काम आली तो बता तू, इब तू करे केगी, काम कित देखेगी? देख, काम की बात भी हो रही सै, अर गुड्डी दादी नहीं सै, उसने बात कर राखी है सिलाई सेंटर में। उड़ै घणी मेहनत का काम भी कोनी, और छाया छाया में करना है, और तनख्वाह भी बढ़िया दे देंगे। ठीक सै भाभी, या चिंता तो खत्म होगी ना, मेरे तो पैर से फूल गए थे। ना, इब तू ओड़ ना होई है चिंता करे, चिंता पाछे करिए, जद उम्र हो जा चिंता करण की। तो भाभी, तू अपने बात कर आई उन किल्लियां की, रिजल्ट तो मेरा आ गया फाइनल का। हाँ। इब एक दिन भी जे घर नै बैठूंगी तो वो व्यर्थ है, मैं कल ही चली जाऊंगी फिर। ठीक सै, तू न्यू कर, वो बैग काढ़ ले ऊपर तै और तेरे लत्ते छांट ले, जौन से ले जाने हैं, मैं बात करी आऊँ। ठीक सै भाभी। और कह तो ले रोटी घाल दूँ पहले तेरे। ना ना, रोटी तो मैं आप घाल के खा लूंगी। ठीक सै, तो जा आऊँ मैं। जा आ। ठीक सै। देखे, मैं तमने दोनों ने समझाऊं सूं, आराम तै बोलियो, अपने काम ताई जावां सां। माँ, मन्ने समझाण की जरूरत कोनी, अपने बेटे ने समझाओ। अरे सुन ले तू, थोड़ा सा सीळा बोलिए, कदे छो ठा के खड़े हो जां ने। माँ, मैं तो सीळा ही बोलूँ हूँ, तने बेरा है ना, अर वा छोरी कितनी बोले सै, जब मेरे स्यामी किमे बोल गई, फिर तने मेरा बेरा ए सै, मैं उसके मार दूंगा किमे थप्पड़ थप्पड़। देख ले माँ, आपां उठे काम बनाण जा रहे हैं, बिगाड़न ना जा रहे। तू तो नरा बुद्धू का बुद्धू ए रह गया, और टाल मारी सै, न्यू बुरा हाल करेगा तुम्हारी गेला। जा, घर नै चल्या जा, हम आप देख लेंगे। ठीक सै तो मैं कोनी जाऊं, अर जा आओ थम। कोई जरूरत ना सै गेला चलण की। जाओ, थम ही घर नै जाओ। ठीक सै, मैं अर तमन्ना ही चले जावांगे। चले। ठीक सै, जा आऊं तो मैं, हैं? ठीक सै। आए, ए डिम्पल। काकी, आजा, बैठ जा। ए, बैठ गई। ले तू मुड्ढो ले ले बेबे, इसमें बैठ जा। रहण दे, आप ले लूंगी। आज तू घरां क्यूकर सै, काम पे कोना गई? काकी, पाछे बताऊंगी। ले, पहले यो देख, प्रिया पास हुई सै, टॉप करे है कॉलेज में। ये वा बात तो ठीक सै, अच्छी बात सै, पर न्यू बता, यो कागज के काम आवेगा? अर बीरबानियां का तो ऊं भी घर गृहस्थी का काम हो सै। हाय काकी, न्यू क्यों बोल रहा है? सारा किते यो एक काम आओगा, इब एडमिशन लेवेगी जद कोनी जरूरत पड़ेगी इसकी। हाँ, इन्हें सारी उम्र पढ़ाए जाइए, ब्याहिए मन्या। क्यों काकी, पढ़ाण में के कमी सै बता? अगली पढ़ण लाग रही सै। पढ़ाण में कमी ना बता रहे हम, हम नू कह रहे सैं इसका इब कर दो प्रस्ताव, घणी बड्डी हो रही है, पढ़ ली जितनी पढ़नी थी, वे अगले पढ़ा लेंगे। जीजी, इतना तो मन्ने भी बेरा है, मेरे तै तो छोटी होगी तू, जद मैं काकी तै बात करण लाग रही तो तू क्यों बोले है बीच में? हाँ, एक के बात होगी? बहू सै किमे बात सै, तेरी तो बराबर की सै। ना काकी, इसी बराबरी मन्ने पसंद कोनी, ठीक सै? अर मैं जाणू अर मेरा काम जाणे, अर प्रिया ना ब्याह करावे इबे, पढ़ेगी। अच्छा, कंवार कोठड़ा चढ़वा दे इसका आड़े, क्यां नै ब्याह सै? काकी, इतनी भूंडी तो बोले मत ना, ब्याही भी जागी अर सुथरा घर में भेजूंगी, न्यू ना भेजूं किसे के भी। अरे बात सुन, तेरी सासू उम्र में बेशक मेरे तै बड्डी थी, पर मेरे तै बूझे बिना कोई फैसला कोना लिया उसने। फिर माँ जी, थम बताया करो, इसने कदे जीते जी अपनी सासू की ना मानी, मरया पाछे की घणी मानेगी। अर ऊं भी, इब तो कोई रोक टोक भी कोनी। रोक टोक ना सै तो क्या हो गया? काकी सूं इसकी, किमे गलत थोड़ी ना होण दूंगी। कल नै कुछ ऊंच नीच होगी, अर तो कौन जिम्मेवार सै? काकी, इसा के काम कर दिया मन्ने जो तेरी बेइज्जती हो जाएगी? मन्ने बता तो सही। तो कसर भी के घाल रही सै? रिश्ता करना ए सै छोरी का, और रिश्ता करवाना पड़ेगा। मैं तो कोनी कराऊं काकी, चाहे तू राजी रह, चाहे तू नाराज रह, और तेरी जगह जित तू कराओगी, उड़ै तो कती कोनी कराऊं। मैं देखूं तू क्यूकर ना करवावेगी, तम ए चौधरी रहोगे फिर घर के। काकी, कदे हम भूखे बैठे हों जब तो आके ना बूझे अक बेटी तमने रोटी खाई सै के ना खाई सै। आज तू इतना जोर क्यों लगा रही सै? मेरे तो वा ए समझ में ना आ रही। तू मन्ने तमीज की बात सिखावे थी, इब के हो गया? इब तेरी बड़ी ना लागती आ? ए तू चुप रह, घणी दादी ना बने, मैं इसतै बात कर रही हूँ, तेरे तै कोनी कर रही। ठेका ना ले रखा था हमने, बतेरे दिन कर खवा लिया थारे तई, कोए जिम्मेवारी होया करे अपनी, संभालो अपने आप। तो काकी, मैं तो मेरी जिम्मेवारी संभाल राखी सै, मेरी जिम्मेवारी सै प्रिया, ठीक? उस तै ऊपर मन्ने किमे ना दिखता। और काकी, मेरी भाभी अपने हाथां कमा के खुआवे है, मन्ने भी और खुद का पेट भी, तो फिर थारी माने किस तरह? न्यू बता दो। हाँ, दिखण लाग रही सै, कल नै कोई बात होगी ना, तो सारे कुणबे का मुंह काला करके जागी। काकी, मेरी बात सुन, बात की किमे बात होणी जाणी कोनी, बात जो होगी ना, वो मन्ने बेरा सै, और आज बता द्यूं सूं, कल थम देख लियो, या डॉक्टर बनेगी, अपने पायां पे खड़ी होगी, या बात होगी, ओहो। फिर ब्याहूंगी। बेरा सै मन्ने, तू तो आड़े तै झाड़ के हाथ जांती रही, तेरा सै के आड़े? काकी, तेरे जिसी ना सूं मैं, जो टिकली करण आ जाऊं अर किसे ने बूझूं ही ना। मेरे जिसी ने के कमी छोड़ रखी है? घर बसा रख्या सै, गाम में साझा सै मेरा, तेरा सै के आड़ै? अरे माँ, देख थाम लियो, तड़के आ भागेगी जब, ठीक है? ठीक सै, इब थम न्यू करो, उरे तै चले जाओ, हमने कोनी थारी जरूरत, अर हमने म्हारा हाल पे छोड़ दो, मेरी कवारी सै। देखेंगे हाल पे छोड़ण आली भी। तैं तो बहुत हलीमी तै बात कर रहे थे, आगे देख लिए। काकी, किसे समझ गया राखी इन बातां ने। ठीक सै काकी, किसे मजदूर के ब्याह दूंगी। बस, न्यू ना करे, चुप हो जा। देख, मैं कहूँ थी ना तन्ने, इनके सुहाण कोनी, अर तन्ने अपणे आँखां तै देख ली ना, इनके तो यो एक रड़कै सै, कदे या छोरी अपणे पायां पर ना खड़ी हो जा। पर मैं भी इनकी कोनी मानूं, ठीक? वो मरया ना जद तेरा भाई, क्यूकर आँख फेर ली थी इनने मेरे तै। अर माँ बाबू मरे जद, मेरे सारे दिन याद सै, ये मेरे घाव हरे करके जा सै, और किमे काम कोनी इनका। अर तू चिंता ना कर, यो कागज धर ले संभाल के, अर अपनी तैयारी कर, मैं इब्बे आई किल्ल्या की बात करके, ठीक सै? अर रोटी खा लिए। ठीक सै भाभी। अर गेट का लगा ले साकळ। ए डिम्पल। आजा दादी। आ गई बेटी, क्या कर रही है? कुछ ना, मैं तो सब्जी काटूं थी, बैठ जा। बैठ के। पाछे ही काटूंगी इसने तो। काट ले बेटी। कोई बात ना, ले तेरे तै बतला लूं, पाछे काट लूंगी, मन्ने के काम सै। के कर रही है? कुछ ना दादी, उड़े जाया करती मजदूरी पे। हाँ। वो तो इसा करया उसने मेरे गेल, ना तो रपिये दिए और न्यू और कह दी, अक काल तै मत ना आइए। अच्छा। प्रिया बूझेगी तो मैं उसने क्यूकर जवाब दूंगी? मैं तो इसे चिंता में बैठी। ए बेटी, तेरा दादा भी न्यू कहा करदा, न्यू कहंदा, या बहू काम पर जा सै ना, वो माणस अच्छा कोई नी। और देख, उसने तो यो ही काम कर दिया। ए दादी, माणस तो सारे अच्छे सै, बस म्हारे तो कर्म ही घणे माड़े सै, मेरा ना और के के दुख देखणा रह गया। ए बेटी, तू चिंता ना कर, मेरी बहू ने सिलाई सेंटर खोल रख्या है, और तू उड़ै आ जाया कर, तेरे महीने के 15-20 हजार आंगे बने, और बेटी तेरा खर्चा चाल जाया कर। ए काकी, या तो बहुत बढ़िया बात बताई तन्ने, और मन्ने तो सिलाई भी आवे सै। आवे सै? हाँ, और घर के घर में काम बन जाएगा। और मैं न्यू बूझूं थी बेटी, या प्रिया कितनी और पढ़ेगी? दादी, या प्रिया भी उसे क्लास में पढ़े है जिसमें तेरी पोती पढ़्या करे। दोनों साथ की तो सै, अर दोनों के तो सपने भी एक से सै। ज्यूकर वा डॉक्टर बनना चाहवे है ना, न्यू ही प्रिया भी डॉक्टर बनना चाहवे है, और मैं बनाऊंगी इसने डॉक्टर। अरे बेटी, पायल तो मेडिकल कॉलेज में जा रही है। दादी, उसमें के होया करे? के बेरा बेटी, उसका पापा न्यू कह था, अक उसमें जाया पीछे है ना, बहुत बड़ा डॉक्टर बन के लिकड़ै है वा। अच्छा, ए दादी, फिर प्रिया भी उड़े ही चली जागी, उसने भी तो डॉक्टर बनना सै। ए बेटी, कहना तो देख कोनी चाहती, फिर के करूँ, इब कहनी पड़गी। बेटी, उड़े तो लाख 2 लाख रुपये लागेंगे, अर बेटी तू क्यूकर खर्चा पाड़ेगी? ना ए दादी, इब ताईं भी तो खर्चा करया सै मन्ने, अर इब भी करूंगी। अर उसका सपना सै, अर उसतै बड्डा तो मेरा सपना सै, अक वा डॉक्टर बने। कोई ना, दे दूंगी मैं जितनी भी फीस लागेगी। बढ़िया करया तन्ने मेरे तै बता दी, इब मैं इंतजाम कर लूंगी, क्योंकि रिजल्ट तो उसका आ ए लिया, और उसने भी एडमिशन कराऊंगी उड़े ही। कहूंगी, आज वा आओगी ना प्रिया, जद कहूंगी, तेरा एडमिशन कराऊंगी। ठीक है तो बेटी, करवाओगी ना, तो बेटी बहुत बढ़िया बात सै। और दोनों जनी है ना, बहुत बड़ी डॉक्टर बनकर ना लिकड़ेंगी बेटी। मेरी बेटी का सपना बहुत बड़ा पार उतरेगा बेटी। ठीक सै दादी, बढ़िया है, तन्ने बता दी। और पायल के गेल चली जागी प्रिया। ठीक है बेटी, दोनों है ना, और उसकी गेल चली जाएंगी, दोनों आवेंगी, गेल जाएंगी, हैं? ठीक सै। और बेटी, मैं तो तन्ने देख के आ गई थी, गेट खुला दिख्या, मन्ने सोची बहू तै मिल आऊंगी। और बेटी, मैं जाऊँ सूं, हैं? ठीक सै दादी, सब्जी तो मैं बनाऊँ सूं, फिर तेरी बहू ने कह दिए, काल तै मैं भी आ जाऊंगी सेंटर में। ठीक सै बेटी, मैं कह दूंगी। ठीक सै दादी। या बात दादी ने बताई तो मन्ने बेरा पाटगी, अर पढ़णिया बालक ने के बेरा ना हो सै? बात तो बेरा होगी प्रिया ने भी, बेरा सै मन्ने। वा मैं मैं दबा ले सै, अक कदे भाभी पे जोर ना पड़ जा। खर्चा तै डरे सै वा, अपने मन की बात भी ना बतावे। कोई ना, मन्ने बेरा तो पाट ए गया। देखी माँ, किसी चपर चपर बोल रही थी, उसके ना आती किमे समझ। शर्म लिहाज तो सै ना, न्यू ना जानती के बड्डे छोटे की इज्जत हो सै। हाँ, मन्ने बेरा था, न्यू बेइज्जती करवा के आओगी, सुन के आगी ना उनकी। अरे सुन के ना आए, 10 सुना के आए सैं। वो तो मन्नै बेरा सै, किसी की सुणा के आए सो, सुण के आए सो, अर ठीक सै मैं ना गया थारी गेली, मेरे और जूती टिकवा के ल्याओ थम। जूती तन्नै टिकवा के ल्यावां, पर न्यू सै रोळा जरूर बढ़िया माच जाता, जो तू भी गेल्या चल रहे थे। काकी। ओहो। ले, बैठ जा। इसकी भी कसर थी के? यो सूरज आज किंघे तै लिकड़या, जो तू म्हारे घरां आई सै? काकी, मन्नै तो जरूरत थी, ज्यां तै आई सूं। के बात है? बिना जरूरत तै तू आवै भी कोन्या, के जरूरत होगी? अर म्हारी के जरूरत आगी सी तन्नै? देवर, मेरी खातर ना आई, मैं प्रिया नै कॉलेज में भेजूं हूँ दिल्ली, बड्डा कॉलेज है, डॉक्टरी की पढ़ाई पूरी हो जाएगी, डॉक्टर बन जाएगी बढ़िया। ज्यां तै रुपयां की जरूरत थी, मैं न्यू सोचूं थी 3 लाख रुपयां की साथ द्यो तो पाछे दे दियो थारे। अच्छा, रुपयां खातर आई सै, हम तो न्यू सोचें थे तेरा दिमाग ठिकाणै आ गया होगा अर तू रिश्ते खातर आई होगी। काकी, दिमाग तो ठिकाणै ए सै, जदे तो आई सूं। न्यू करो, रुपये सैं तो मन्नै दे द्यो, पाछे तार दूंगी थारे। म्हारै रुपये कोन्या, अर तेरे तै देण ताईं तो कती ए कोन्या। काकी, किसी बात करै सै, रुपये तो कित तै तारेगी? कदे 3 लाख रुपये कट्ठे भी देखे सैं? तू खाण का जुगाड़ कोनी, रुपये पाड़ देगी फिर या। देवर, इतने बड्डे बोल तो ना बोलै, वाए बात सै, मजदूरी ए करूँ सूं, पर मेरे धोरै घर के कागज सैं, वै धर लियो, अर जद रुपये दे द्यूँ, मेरे उल्टे दे दियो। अच्छा, मजदूरी कर कर के ना तू 3 लाख रुपये तार देगी? काकी, मजदूरी ना सही, के बेरा प्रिया लाग ज्या, जब उतर ज्या। हाँ। अच्छा। डट जा एक बार, हम बात कर ल्यां। ए, ठीक सै कर ल्यो, अर घणा टाइम कोनी चाहिए, बस साल भर का टाइम चाहिए मन्नै तो। सही कहा माँ, चाल एक बार साइड में चाल, किमे बात करांगे। के बतलाऊंगी भी, हाँ भर दे तो बढ़िया काम हो जा, और कितै ना धक्के खाणे पड़ैं। अरे, न्यू बता के बात करणी सै? माँ, मैं न्यू कहूँ था, दे दे इसनै 3 लाख रुपये। रुपये दे तो देगा, पर या उल्टे क्यूकर देगी? माँ, हम तो चाहवां ही न्यू सां, या रुपये उल्टे ना दे। हाँ, इसकी गेल्या दिमाग तेरा भी खराब हो लिया दिखै सै। ए माँ, तू तो पागल हो रही सै, 3 लाख रुपये देणे हैं, 30 लाख कोनी देणे। छोटी रकम ना होती जब 3 लाख रुपये। बात तो ठीक बात सै तेरी, लेकिन 3 लाख रुपये दे देंगे ना, तो इनका मकान सै 30 लाख रुपया का, वो सीधा अपणे कब्जे में आ जाएगा फिर। न्यू क्यूकर आ जाएगा? ले, जब इस तै रुपये ना पाटेंगे, कागज देगी या घर के। और के माँ? अर या ऐन टाइम पे नाटगी तो? कागज अपणे हाथ में आ रहे हैं तो क्यूकर नाट जाएगी? बात तो ठीक कह सै। हाँ रे, थारा तो दिमाग मेरे तै भी तेज लिकड़या। तो तू ही लगा रही थी हमनै। सही कह सै, फिर तो हाँ भर द्यां सां। हाँ भर दे, अर दे दे 3 लाख रुपये, अर वो कागज ले लिए इस पे। कागज पक्का करवा लिए रे। ठीक सै। आजा। फिर काढांगे इननै। हाँ काकी। ए बेबे, ठीक सै, हम तेरी साथ देंगे, पर देखे, कागज दे जाइए। काकी, कागज मैं इब तो ल्याई कोनी, अर प्रिया नै जाणा सै, रुपयां की जरूरत सै मन्नै। तू न्यू कर, रुपये लेके पहुंच, मैं कागज तैयार रखूंगी। ठीक सै, मैं राहुल नै खंदा दूं सूं पैसे दे के नै। ठीक। हाँ, और भाभी नै और बता जा, रुपये कितने दिन में दे देगी म्हारे? देवर, कह तो दी, साल भर में दे दूंगी। साल तै एक दिन भी ऊपर नहीं जाणा चाहिए, ना तो फिर जाणा हमनै। घर तै हाथ पकड़ के काढ देंगे। ना ए जीजी, साल भर तै ऊपर कोन जाण द्यूं, नीचे भले ही हो जाओ। ठीक सै, चालूं फिर मैं, थम आ जाइयो। माणस इसे होया करैं, लेती हाण और सै, देती हाण और सै, कदे फेर आंख बदले ना। ना काकी, इसी बात कोनी। ना काकी, न्यू ना कहवै। 3 लाख रुपये ल्यूं सूं ना, तो उसतै 10 गुणा बत्ती थारे हाथ में देण लाग रही सूं। फिर के शान दिखावै सै, अपणी गरज नै ले सै, तेरा ना जी करता हो अर तै बेशक टाल कर दे। ना काकी, न्यू ना करै, चाहिए मन्नै रुपये। कदे न्यू सोचती हो, हम तेरे ई घर के भरोसे पे बैठे सैं, हमनै जरूरत ना सै इसे ढूंढ की। हाँ। ना काकी, घर तो मन्नै भी थारे तै ना देणा, वो तो मजबूरी सै, ज्यां तै गिरवी धरूं सूं। ठीक सै, जा तै अपणा कर ले काम, काढ ले वे कागज। ठीक सै देवर, आ जाइए। ठीक सै। ठीक सै राहुल, पैसे ले जाइए बेटा, अर कागज ले आइए, ध्यान तै पढ़ के लेके आइए रे। ठीक सै माँ, वो तो मैं आप देख लूँगा, पर तू भी मेरी गेली चाल पड़िए। के करूंगी मैं जाके नै, दे आइए पैसे अर ले आइए। चल आजा। ठीक। पैसे दूंगी तन्नै काढ के। ए बहू डट, बात सुण, मन्नै तेरे तै बात करणी थी। के हो गया काकी? ए मैं न्यू कहूँ थी, भतेरी पढ़ लिख ली वा छोरी, कित ले जागी उन्नै इतनी पढ़ा के नै? काकी, तेरे तै उस दिन भी बताई थी मन्नै, अक मन्नै प्रिया डॉक्टर बनाणी सै, अर उस खातर पढ़ना जरूरी है उसका। तू बावली सै, बावली ए रहवैगी, तू भाभी सै, कितना त्याग करेगी, कोई गुण ना गावै तेरे नाम के। काकी, तू ना जानती प्रिया नै, मैं जानू सूं, मेरी खूब इज्जत बढ़ावैगी वा, तू देखिए। हाँ, हाँ, कल नै कुछ ऊंच नीच होगी ना, अर तो मुंह काला भी तेरा ही होवैगा, न्यू कहेंगे भाभी थी, ध्यान ना राख्या। काकी, यही बात करनी थी तन्नै। मैं अच्छी तरियां जानू, इसी उसी छोरी ना सै वा, अर मन्नै पूरा यकीन है उस पै। तेरी एकली की ना सै, कान खोल के सुन ले, कुणबे की सारे की बदनामी हो जाएगी, जो उसनै कितै उल्टा सीधा कदम ठा दिया तै। बस काकी, तेरे धोरै तो यही बात पावै है, इल्जाम लगाणा, कमी काढणा, कोई साथ देणा तो जाणै कोनी तू। राह की बात कहूँ सूं, तेरे भले खातर कहूँ सूं, कल नै रोवैगी माथा धर के नै, कुछ ऊंच नीच होगी तै। राह की बात कहवै ना तो न्यू कहवै, बेटी क्यां की जरूरत सै ना तो हम सहारा लगावांगे, छोरी नै अच्छी दाऊं पढ़ा, ये बात तू कदे कोनी बोलै। हाँ, तन्नै कितनी ए बात अच्छी समझा लो, सारी तेरी तो कानां के ऊपर कै जां सै, तन्नै मानी आज ताईं कदे किसे की, जो इब मानेगी। ठीक सै काकी, मैं तो बुरी सूं और बुरी बण ल्यूंगी, मेरे तै ये बात ना करया कर, मन्नै वार हो सै, प्रिया बाट देखती होगी। ये बात तो सुणी, देख क्यूकर कानां पर कै टाल के बात चली गई, बड़ी बेशरम। नहीं। फेर बंद बोलै सै, रोज मिला ल्यूं सूं, मेरी तो बात ए ना होती। 12-13 दिन हो गए, न्यू ही ना बेरा वा ठीक सै कि ना सै। पर किसे का नंबर भी ना लिया, जब उसतै बात करके बूझ ल्यूं तो। के करूँ इब मैं, किस तै बूझूं? हाँ ए डिम्पल। काकी। हाँ, मैं न्यू कहूँ सूं, म्हारे पैसे दे दे बेबे, हमनै तो जरूरत पड़ रही सै। हाँ ए काकी, इब तो टेम बाकी सै रपिये देण में, मन्नै तो साल भर की कही थी ना। हमनै ठेका कोन्या तेरे साल भर का, हमनै जरूरत ही सै। तो काकी न्यू क्यूकर दे दूं एकदम तै मैं, मेरे धोरै तो कोनी इब। फिर पैसे तेरे तै दे रखे सै, तू ना देवैगी तो और कौन देगा, पड़ोसी देवेंगे? काकी, एक तो मेरै ऊं ए टेंशन हो रही सै, ना तो प्रिया तै बात हो रही मेरी, कई दिन हो गए। अर बस एक बार होई थी, न्यू कह थी पढ़ाई का प्रेशर सै अर भाभी फोन ना ठाण पाऊंगी। कही थी ना तेरे तै काला मुंह करवावेगी, करवा दिया ना। ए इसी बात ना सै, उसनै बताई थी मेरे तै अक फोन बंद करके अर टेस्ट टास्ट बेरा ना के करै थी वा। हाँ, हाँ, ये तो कहण की बात हो सै, करवा के काला मुंह भाजगी वा। कड़ै बाट देखै सै अक वा आड़ै आवेगी, आड़े तै लिकड़ के चालती हो ले। हाँ। कोई जरूरत ना सै। ना काकी, न्यू तो ना बोलै, बात कित होई सै इब मेरी प्रिया तै, अर पहले तो प्रिया आवेगी अर फेर थारा हिसाब करांगे। कित आवेगी प्रिया, कितै होगी तो आवेगी ना। काकी, इतनी तो भुंडी मत बोलै, न्यू क्यों कहै कितै ना होगी? क्यों, क्या हो गया उसका? थमनै बड़ा बेरा सै। अच्छा, आणी होती तो इतै ही आ लेती, फोन ना फान ना, भाजगी वा किसे नै लेके नै। बस काकी, न्यू ही मत बोल, तन्नै के बेरा, तन्नै देखी थी के? फालतू लड़न की तो जरूरत ना सै, आड़े तै लिकड़ के चालती हो ले। न्यू क्यूकर चली जाऊं, साल भर होया सै इब। हमनै ठेका कोना साल भर का, आज ताईं ब्याज ना बट्टा ना कुछ भी कोना। काकी, देख, मेरे तै लड़ाई तो करै मत ना, मैं ऊं ए टेंशन में सूं, अर साल भर हो जाएगा ना जब थारा हिसाब कर दूंगी। और ऐसा साल है, चल आड़े तै, चल। हट, मैं ठीक है। प्रिया, तू आ गई? अर तेरा फोन भी ना मिलै था, मैं तो न्यू सोची बेरा ना के हो गया तेरै। भाभी, मेरी तो छोड़ तू, ये किस तरह धक्के मारै हैं तेरे, और वो भी अपने ही घर तै? क्यों काकी? ठीक मारै सै, हमनै म्हारे पैसे चाहिए जो करार पर टाइम दे रखा था इन्नै। पैसे? हाँ प्रिया, जो तू पढ़ाई खातर गई थी ना, 3 लाख रुपये लिए थे मन्नै इनके धोरै। अर देख, कही तो मन्नै साल भर की थी, इब तो साल होया भी कोनी, अर काकी न्यू कह सै लिकड़ घर तै बाहर। काकी, धक्के मारण की जरूरत ना है, पैसे लिए थे ना तो हिसाब सिर हिसाब होगा। पैसे हमनै कोई मतलब ना सै, हमनै तो जरूरत सै पीसां की। छोरी, फालतू ना बोलै, नहीं रैपटा मारूंगा खींच के। भाई, नीची आवाज में तू बात कर, कि मैं वा प्रिया ना रह रही जो तेरे रैपटे ओट ल्यूंगी। आगी समझ में? हाँ, वा प्रिया ना रह रही, ये बन गई तो कलेक्टर है। काकी, तन्नै तो ना बेरा, पर अपणे बहू बेटा तै बूझ, एमबीबीएस डॉक्टर के हो है। डॉक्टर है, अर तू? ए काकी, इतनी तो मेरे भी समझ में आ गई। प्रिया, तू बड्डी डॉक्टर बन गई ना? हाँ भाभी, तेरा सपना पूरा हो गया। अर मन्नै माफ करिए कि मन्नै इतने दिन हो गए तेरे तै बात नहीं कर पाई मैं। भाभी, फोन जमा हो गए थे मेरे, क्योंकि पेपर आ गया था सिर पे और पढ़ाई का बहुत प्रेशर आ गया था। कोई बात ना, दिक्कत हो ए जाएगा। काकी देख लिया, तू के के कहवै थी, उसी कोनी मेरी नणद, जो कही थी ना वो करके दिखा दिया। मेरा तो इब भी यकीन ना हो रहा अक म्हारी प्रिया अर डॉक्टरनी बणगी। ओहो, म्हारी प्रिया? के बोलै है काकी? अपणे मुंह तै सही जबान तो बोल, ये तो थारे शब्द ही ना थे। सही कहे। कौन बेबे? किसकी बेबे? पहले तो नू बताओ, थारे रपिये कितने सै? ये रपियां नै तो छोड़ तू, रपिये तो आते रहेंगे। भाभी, कितने रपिये ल्याई थी इनके धोरे तै? मैं तो 3 लाख ल्याई थी प्रिया। काकी, भाई भाभी, म्हारे घर तै बाहर हो ल्यो, 1 घंटे में थारे घर नै रपिये पूज जांगे। अर आइंदा म्हारे घर में पां ना टेक दियो। ये तू किसी बात करे सै? न्यू काका ताऊआं के घर न्यारे न्यारे थोड़ी होया करे सै। काकी, अपणे घर शुरू तै न्यारे थे अर आगे भी न्यारे रहवेंगे। हाथ जोड़ूं सूं, के तो घर तै बाहर हो ल्यो, ना ज्यूकर मेरी भाभी के धक्के मारे थे ना, उस तरह मन्ने भी मारने आवे हैं। ठीक सै, जा शाम तै, आ जाओ रे। अर काकी, वह कागज भी मंगा लिए म्हारे घर के। पैसे दे जाइए और अपने कागज ले जाइए। ठीक है। देख, आज कितनी सुथरी लागे तू, हैं? और मैं तो न्यू कहूँ थी, कोट पहर के आती और लहू बळता इनका। भाभी, तेरी क्या हालत कर दी थी इनने। जै आज मैं टेम पे ना आती तो कित जाती तू? कोई बात ना, भगवान देखै सै ना, बस इतना ही काफी सै। Our new क्यूकर हालत खराब कर देंगे, तन्नै तो आणा ही था, अर आगी ना तू। ठीक सै, इब रोवै ना, न्यू ना करे। अर देख, थक गई होगी तू, चल भीतर चल। ना भाभी, आज तो मैं बहुत खुश हूँ। चाल, किते बाहर खाणा खा के आवांगे। मेरी भाभी नै बढ़िया से होटल में खाणा खुआऊंगी। चाल। ए, रहण दे ने प्रिया, मैं उरे तेरी खातर हलवा बना दूंगी। चाल ना भाभी। ठीक सै, तू कोन मानै।